सिड़का दे उप्पर आए। जिस बेल्लै ओह् चुप्प करियै प्रोटेस्ट करा दे हे, उस बेल्लै बी दिक्खने गी थ्होआ कि दफा 144 जेह्ड़ी ऐ ओह् लग्गी। हालांकि ओह् कक्ख निं करा दे, ना उं'दे हत्थें च सोटे हे ते ना गै उ'नें कुछ होर जेह्ड़ा हत्थें च फड़े दा हा। पर कल एह् दिक्खने गी थ्होआ कि निक्के निक्के बच्चें गी बी जेह्ड़े ओह् सोटे चले। एह् दिक्खने गी थ्होआ कि साढ़ियां भैनां जेह्ड़ियां न, निक्की निक्की बच्चियां जेह्ड़ियां न, ओह् बी शिड़का दे उप्पर ही कि महाराजा हरि सिंह जी दे नांऽ दी छुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् सानूं चाहिदी। पर बड़े अफसोस कन्नै आखना पवा दा, बड़ी शर्म आवा दी मड़ेओ एह् आखदे होए कि डोगरी गी सिद्धा सिद्धा, साफ साफ इग्नोर जेह्ड़ा ओह् कीता जा दा। एड्डी बड्डी मंग ते है निं डोगरें दी, इक छुट्टी मंगा दे, देई ओड़ो भला। एलजी साहब, एड्डी बड्डी मंग ते है निं डोगरें दी, इक छुट्टी मंगा दे, देई ओड़ो भला एह् छुट्टी। में 23 सितंबर कोला पैह्लें साढ़ी एलजी दी सरकार जेह्ड़ी ऐ, ओह् मेरे डोगरें आह्ली बक्खी बी दिक्खी लै। नमस्ते, अ'ऊं आं प्रज्ञा सलोत्रा ते तुस सारे लोक दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर। मनै च सवाल एह् आ दा कि जम्मू च इस बेल्लै केह् चला दा? जम्मू च इस बेल्लै एह् चला दा कि पार्टियां जेह्ड़ियां न, ओह् आपस च इक दूए गी मारा करदियां न ताने, छड़ा ताने जेह्ड़े ओह् मारा करदियां न। ते युवा जेह्ड़ा ऐ, डोगरा जेह्ड़ा ऐ साढ़े जम्मू दा, बच्चे होन भाएं, जनानियां होन भाएं, बंदे होन भाएं, जां स्याने होन भाएं, ओह् सारे जेह्ड़े न, ओह् शिड़का दे उप्पर आई दे। कदें दिक्खने गी थ्होंदा कि इक पुल जेह्ड़ा ओह् बंद होए दा, कदें दिक्खने गी थ्होए दा दो पुल जेह्ड़े ओह् बंद होए दे, कदें एह् बी दिक्खने गी थ्होंदा कि चारों दे चारों पुल जेह्ड़े न ओह् बंद ऐ। इ'यो कल दिक्खने गी थ्होएआ कि चारों दे चारों पुल जेह्ड़े न ओह् बंद कीते दे हे, की के जम्मू दा डोगरा जेह्ड़ा ऐ ओह् महाराजा हरि सिंह जी दी छुट्टी दी डिमांड जेह्ड़ा ऐ ओह् सरकार कोला करा दा। पर हल्ले तक सरकार दे कन्ना पर जूं तक जेह्ड़ी नी, ओह् रेंगी निं ऐ। कोई निं उत्थूं जवाब जेह्ड़ा ओह् आया और ना ही कोई रिस्पांस जेह्ड़ा ऐ ओह् थ्होएआ। काफी दिनें तू युवा राजपूत सभा दे लोक जेह्ड़े न ओह् प्रधान दे कन्नै बैठे दे हे महाराजा हरि सिंह जी दे पुतले दे बिल्कुल सामने, और उत्थै बैठियै महाराजा हरि सिंह जी दी छुट्टी दी मांग जेह्ड़ी ऐ ओह् करा दे हे। हंगर स्ट्राइक उप्पर बैठे दे हे, मीडिया आह्ले बी सारे जा दे हे, अस बी गे, उं'दे कन्नै गल्लबात कीती, उं'दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् सरकार तक रक्खने दी कोशश कीती, पर दिक्खने गी एह् थ्होएआ कि उस पुल्ला दे ठीक कन्नै शिड़का दे उप्पर कोलुआं एलजी साहब जेह्ड़े न ओह् लंघी जंदे न, नजरअंदाज करियै, मतलब कि साफ साफ इग्नोर जेह्ड़ा ओह् मार लंघी जंदे न ओह् कटरा आह्ली बक्खी अपने किसे कम्मा ताईं। पर कल एह् दिक्खने गी थ्होएआ कि बच्चियां बी जेह्ड़ियां शिड़का दे उप्पर ही, निक्की निक्कियां बच्चियां शिड़का उप्पर ही, कालेज दी बच्चियां शिड़का दे उप्पर ही, बंदे जेह्ड़े न ओह् शिड़का उप्पर, और निक्के निक्के जागतें गी जेह्ड़े न ओह् सोटे बी चढ़े न, की के धारा 144 जेह्ड़ी ऐ ओह् लग्गी दी ही चारे पुल्लेआं दे उप्पर। पर झंडा लहरांदे होए लोक जेह्ड़े न, साढ़े डोगरे जेह्ड़े न, ओह् शिड़का उप्पर निकले दे हे कि महाराजा हरि सिंह जी दी जन्मदिन दी छुट्टी जेह्ड़ी ऐ, ओह् सानूं चाहिदी ऐ। जिस बेल्लै में माइक जेह्ड़ा ओह् अपने हत्था पर फड़ेआ हा, उस बेल्लै में गल्ल जरूर कीती ही कि कुत्थै ऐ साढ़ा डोगरा? अस आखने आं कि किश दिन पैह्लें, महाराज, तुस लब्भी जन्ने ओ। इक्कै बरादरी जेह्ड़ी ऐ, ओह् निकलदी ही बाह्र कि, महाराज, मोटरसैकलें उप्पर चढ़ियै कि, महाराज, सानूं छुट्टी जेह्ड़ी ऐ, ओह् चाहिदी। ओह् जि'यां 23 सितंबर निकली जंदी ते सब किश शांत होई जंदा हा, ठंडा पेई जंदा हा। पर इस बारी इ'यां लग्गा दा कि हर इक डोगरा जेह्ड़ा ओह् जागे दा ऐ, हर इक डोगरे गी जेह्ड़ी ऐ ओह् ठेस पुज्जी ऐ कि अगर हर इक शख्स दे, जिन्नै जम्मू ताईं कम्म कीते दा ऐ जां जिन्नै कश्मीर ताईं कम्म कीते दा ऐ, थोह्ड़ा बहुता बी जो बी कीते दा नेईं कीते दा, उं'दे अगर जन्मदिन दी छुट्टियां जेह्ड़ियां ओह् थ्होई जंदियां, उं'दे अगर मरण दिन दी छुट्टियां जेह्ड़ियां ओह् थ्होई जंदियां, ते महाराजा हरि सिंह जी दे जन्मदिन दे उप्पर छुट्टी देने गी इन्नी जेह्ड़ी ऐ, ओह् कैह्ली दिक्कत आवा करदी? कोई बड्डी मंग ते नेईं ऐ डोगरेआं दी, निक्की हारी मंग ऐ कि महाराजा हरि सिंह जी दे जन्मदिन दी छुट्टी जेह्ड़ी ओह् सानूं चाहिदी। और एह् मंग हून तो निं ऐ, एह् मंग बड़ी परानी ऐ। पर उस बेल्लै अद्धे लोक सुत्ते दे हे, अद्धे लोक जागे दे हे। पर अज्ज एह् दिक्खने गी थ्होआ दा कि हर इक डोगरा जेह्ड़ा ओह् जागे दा। कठुए जिले तू, सांबे जिले तू, होर बी बाकी जिन्ने बी जिले न, हर इक जिले च एह् दिक्खने गी थ्होंदा ऐ कि जेह्ड़ा ऐ लोकें च जोश लब्भा दा, लोक शिड़का उप्पर आवा दे, लोक महाराजा हरि सिंह जी दी जन्मदिन दी छुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् मंगा दे। पर उत्थै गै अगर में पार्टियां दी गल्ल करां ते पार्टियां जेह्ड़ियां न, जिस बेल्लै मीडिया उं'दे कोला सवाल पुछदी न ते ओह् गोल क्हानी घमकाइयै जेह्ड़ी ओह् गल्ल जेह्ड़ी ओह् खत्म करी ओड़दे। हर इक डोगरा इस बेल्लै उं'दे तमाशे जेह्ड़े ओह् दिक्खा करदा ऐ, हर इक डोगरा उं'दी इग्नोरेंस जेह्ड़ी ओह् दिक्खा करदा ऐ। अज्ज डोगरे सारे किट्ठे होए दे न। मंग खाल्ली इन्नी ऐ कि महाराजा हरि सिंह जी दे जन्मदिन दी छुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् असेंगी चाहिदी। कड़ी दी धुप्पै च शिड़का दे कंढे जेह्ड़े न शांति कन्नै प्रोटेस्ट करा दे हे। और रविवार उ'नें आखेआ हा कि महाराज, रविवार असें केह् करना भला, असें चारों पुल जेह्ड़े न ओह् बंद करने, की के हून अस चाह्न्ने आं कि सानूं जिन्ना इग्नोर जेह्ड़ा सानूं कीता जा दा डोगरें गी, हून डोगरा बी जेह्ड़ा ओह् शिड़का दे उप्पर आए। जिस बेल्लै ओह् चुप्प करियै प्रोटेस्ट करा दे हे, उस बेल्लै बी दिक्खने गी थ्होएआ कि दफा 144 जेह्ड़ी ऐ ओह् लग्गी। हालांकि ओह् कक्ख निं करा दे, ना उं'दे हत्थें च सोटे हे ते ना गै उ'नें कुछ होर जेह्ड़ा हत्थें च फड़े दा हा। पर कल एह् दिक्खने गी थ्होएआ कि निक्के निक्के बच्चें गी बी जेह्ड़े ओह् सोटे चले न। कल एह् दिक्खने गी थ्होएआ कि साढ़ियां भैनां जेह्ड़ियां न, निक्की निक्की बच्चियां जेह्ड़ियां न, ओह् बी शिड़का दे उप्पर ही कि महाराजा हरि सिंह जी दे नांऽ दी छुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् सानूं चाहिदी। पर बड़े अफसोस कन्नै आखना पवा दा, बड़ी शर्म आवा दी मड़ेओ एह् आखदे होए कि डोगरी गी सिद्धा सिद्धा साफ साफ इग्नोर जेह्ड़ा ओह् कीता जा दा। कोई निं उं'दी आइयै सुना दा, कोई निं उं'दे कन्नै आइयै बैठा दा। आइयै बैठा दा ते उ'ऐ आम बंदा जेह्ड़ा ओह् बैठा दा, जेह्ड़ा महाराजा हरि सिंह जी दी जन्मदिन दी छुट्टी जेह्ड़ा ओह् चांह्दा ऐ, जि'नेंगी पता ऐ कि महाराजा हरि सिंह ने केह् किश जेह्ड़ा ओह् कीते दा ऐ। और जेह्ड़े कुर्सियां पर बैठे दे न, ओह् छड़ा कुर्सियां पर बेहियै ठंडी ब्हा जेह्ड़ी ऐ ओह् लै करा दे न। हां, जिसलै कुतै इलैक्शन कोल आग, फ्ही जाइयै उ'नें डोगरें गी खुश करन ताईं, वोट किट्ठे करन ताईं जेह्ड़ा ऐ, उ'नें बोली ओड़ना कि "लैओ महाराज, देई ओड़ी तुसें गी छुट्टी।" पर डोगरे जेह्ड़े इस बेल्लै प्रोटेस्ट करा दे न, उं'दा एह् आखना ऐ कि एह् सरकार जेह्ड़ी ओह् डरपोक सरकार ऐ। एह् सरकार जेह्ड़ी ऐ ओह् कुसै कम्मा दी निं ऐ। जे तुसें इलैक्शन दे टैम उप्पर आइयै सानूं छुट्टी देगे ते असेंगी ओह् छुट्टी जेह्ड़ी ओह् मंजूर नेईं होगी। डोगरे कल गुस्से च एह् बी आखेआ, जोश च एह् बी आखेआ कि जे 23 सितंबर कोला पैह्लें महाराजा हरि सिंह जी दे जन्मदिन उप्पर छुट्टी सानूं नेईं थ्होई ते अस इस्सै पुतले दे अग्गें जेह्ड़ी ओह् जान बी देई ओड़गे। निक्की निक्की बच्चियां जेह्ड़ियां, उ'नें एह् आखी ओड़ेआ कि एह् जेह्ड़ियां कुर्सियां उप्पर बैठे दे न, एह् कुर्सियां उप्पर जेह्ड़ी बैठे दे न, एह् कुर्सियां बी जेह्ड़ियां न, इ'नेंगी महाराजा हरि सिंह जी हुंदी देन ऐ दित्ती दी ऐ। ते इ'नेंगी अगर उस शख्स दी कोई कदर निं ऐ ते इ'नेंगी होर कोरी कदर होगी? आखिरकार कदूं तक इक डोगरे गी जेह्ड़ा ऐ ओह् इस्सै छुट्टी ताईं जेह्ड़ा ऐ ओह् मंग करनी पौनी होर शिड़कें उप्पर आना पौना? हर बारी एह् दिक्खने गी थ्होंदा कि डोगरे गी कोई बी अपनी गल्ल मनानी ऐ जां डोगरें गी कक्ख बी चाहिदा होंदा ऐ, भाएं ओह् इक नौकरी ताईं की ना डिमांड करा दे होन जां ओह् महाराजा हरि सिंह जी दे जन्मदिन दी छुट्टी दी की ना मांग करा दे होन, जिन्नी देर तक डोगरा जेह्ड़ा ओह् शिड़का उप्पर नेईं आंदा, उसी कोई जेह्ड़ा ओह् सीरियसली नेईं लैंदा। ते इ'यो सोच रखदे होए कल साढ़े डोगरे जेह्ड़े न ओह् शिड़का दे उप्पर आए दे हे, उ'नें पुल बंद कीते दा हा, पर ओह्दे बाद बी नतीजा इ'यो आया कि हल्ले तक कोई रिस्पांस निं आया। एलजी साह्ब, एड्डी बड्डी मंग ते है निं डोगरें दी, इक छुट्टी मंगा दे, देई ओड़ो भला एह् छुट्टी, केह् तुं'दा जेह्ड़ा ओह् चली जाना? उम्मीद इ'यो करनी आं, 23 सितंबर गी ते हल्ले टैम ऐ, 23 सितंबर कोला पैह्लें साढ़ी एलजी दी सरकार जेह्ड़ी ऐ ओह् मेरे डोगरें आह्ली बक्खी बी दिक्खी लै।